ॐ महालक्ष्मै स्तोत्रम्। नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्रगदाहस्ते महालक्ष्मै नमस्तुते। नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयङ्करी सर्वपापहरे देवी महालक्ष्मै नमोस्तुते। सर्वज्ञे सर्ववरदे देवी सर्वदुष्टभयङ्करी सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मै नमस्तुते। सिद्धिबुद्धिप्रदे देवी भक्तिमुक्तिप्रदायिनी मन्त्रपुते सदा देवी महालक्ष्मै नमस्तुते। आद्यन्तरहिते देवी आद्यशक्ति महेश्वरी योगजे योगभस्मे भूते महालक्ष्मै नमस्तुते। स्थूलसूक्ष्म महारौद्रे महाशक्ति महोदरे महापापहरे देवी महालक्ष्मै नमस्तुते। पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशी जगन्मातर् महालक्ष्मै नमस्तुते। श्वेताम्बरधरे देवी नानालङ्कारभूषिते जगत्स्थिते जगन्माता महालक्ष्मै नमस्तुते। महालक्ष्म्यष्टकं स्तोत्रं ये पठेत् भक्तिमान् नरः सर्वसिद्धिं वाप्नोति राज्यं प्राप्नोति सर्वदा। एककाले पठे नित्यं महापापविनाशनं द्विकालं ये पठे नित्यं धन्यधान्यसमन्वितः त्रिकालं ये पठे नित्यं महाशत्रुविनाशनं महालक्ष्मीर्भवेत् नित्यं प्रसन्ना वरदा शुभा। नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्रगदाहस्ते महालक्ष्मै नमस्तुते। नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयङ्करी सर्वपापहरे देवी महालक्ष्मै नमोस्तुते। सर्वज्ञे सर्ववरदे देवी सर्वदुष्टभयङ्करी सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मै नमस्तुते। सिद्धिबुद्धिप्रदे देवी भक्तिमुक्तिप्रदायिनी मन्त्रपुते सदा देवी महालक्ष्मै नमस्तुते। आद्यन्तरहिते देवी आद्यशक्ति महेश्वरी योगजे योगभस्मे भूते महालक्ष्मै नमस्तुते। स्थूलसूक्ष्म महारौद्रे महाशक्ति महोदरे महापापहरे देवी महालक्ष्मै नमस्तुते। पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशी जगन्मातर् महालक्ष्मै नमस्तुते। श्वेताम्बरधरे देवी नानालङ्कारभूषिते जगत्स्थिते जगन्माता महालक्ष्मै नमस्तुते। महालक्ष्म्यष्टकं स्तोत्रं ये पठेत् भक्तिमान् नरः सर्वसिद्धिं वाप्नोति राज्यं प्राप्नोति सर्वदा। एककाले पठे नित्यं महापापविनाशनं द्विकालं ये पठे नित्यं धन्यधान्यसमन्वितः त्रिकालं ये पठे नित्यं महाशत्रुविनाशनं महालक्ष्मीर्भवेत् नित्यं प्रसन्ना वरदा शुभा। नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्रगदाहस्ते महालक्ष्मै नमस्तुते। नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयङ्करी सर्वपापहरे देवी महालक्ष्मै नमोस्तुते। सर्वज्ञे सर्ववरदे देवी सर्वदुष्टभयङ्करी सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मै नमस्तुते। सिद्धिबुद्धिप्रदे देवी भक्तिमुक्तिप्रदायिनी मन्त्रपुते सदा देवी महालक्ष्मै नमस्तुते। आद्यन्तरहिते देवी आद्यशक्ति महेश्वरी योगजे योगभस्मे भूते महालक्ष्मै नमस्तुते। स्थूलसूक्ष्म महारौद्रे महाशक्ति महोदरे महापापहरे देवी महालक्ष्मै नमस्तुते।
पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशी जगन्मातर् महालक्ष्मै नमस्तुते। श्वेताम्बरधरे देवी नानालङ्कारभूषिते जगत्स्थिते जगन्मार्त महालक्ष्मै नमस्तुते। महालक्ष्म्यष्टकं स्तोत्रं ये पठेत् भक्तिमान् नरः सर्वसिद्धिं वाप्नोति राज्यं प्राप्नोति सर्वदा। एककाले पठे नित्यं महापापविनाशनं द्विकालं ये पठे नित्यं धन्यधान्यसमन्वितः त्रिकालं ये पठे नित्यं महाशत्रुविनाशनं महालक्ष्मीर्भवेत् नित्यं प्रसन्ना वरदा शुभा। नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्रगदाहस्ते महालक्ष्मै नमस्तुते। नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयङ्करी सर्वपापहरे देवी महालक्ष्मै नमोस्तुते। सर्वज्ञे सर्ववरदे देवी सर्वदुष्टभयङ्करी सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मै नमस्तुते। सिद्धिबुद्धिप्रदे देवी भक्तिमुक्तिप्रदायिनी मन्त्रपुते सदा देवी महालक्ष्मै नमस्तुते। आद्यन्तरहिते देवी आद्यशक्ति महेश्वरी योगजे योगभस्मे भूते महालक्ष्मै नमस्तुते। स्थूलसूक्ष्म महारौद्रे महाशक्ति महोदरे महापापहरे देवी महालक्ष्मै नमस्तुते। पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशी जगन्मातर् महालक्ष्मै नमस्तुते। श्वेताम्बरधरे देवी नानालङ्कारभूषिते जगत्स्थिते जगन्मार्त महालक्ष्मै नमस्तुते। महालक्ष्म्यष्टकं स्तोत्रं ये पठेत् भक्तिमान् नरः सर्वसिद्धिं वाप्नोति राज्यं प्राप्नोति सर्वदा। एककाले पठे नित्यं महापापविनाशनं द्विकालं ये पठे नित्यं धन्यधान्यसमन्वितः त्रिकालं ये पठे नित्यं महाशत्रुविनाशनं महालक्ष्मीर्भवेत् नित्यं प्रसन्ना वरदा शुभा। नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्रगदाहस्ते महालक्ष्मै नमस्तुते। नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयङ्करी सर्वपापहरे देवी महालक्ष्मै नमोस्तुते। सर्वज्ञे सर्ववरदे देवी सर्वदुष्टभयङ्करी सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मै नमस्तुते। सिद्धिबुद्धिप्रदे देवी भक्तिमुक्तिप्रदायिनी मन्त्रपुते सदा देवी महालक्ष्मै नमस्तुते। आद्यन्तरहिते देवी आद्यशक्ति महेश्वरी योगजे योगभस्मे भूते महालक्ष्मै नमस्तुते। स्थूलसूक्ष्म महारौद्रे महाशक्ति महोदरे महापापहरे देवी महालक्ष्मै नमस्तुते। पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशी जगन्मातर् महालक्ष्मै नमस्तुते। श्वेताम्बरधरे देवी नानालङ्कारभूषिते जगत्स्थिते जगन्मार्त महालक्ष्मै नमस्तुते। महालक्ष्म्यष्टकं स्तोत्रं ये पठेत् भक्तिमान् नरः सर्वसिद्धिं वाप्नोति राज्यं प्राप्नोति सर्वदा। एककाले पठे नित्यं महापापविनाशनं द्विकालं ये पठे नित्यं धन्यधान्यसमन्वितः त्रिकालं ये पठे नित्यं महाशत्रुविनाशनं महालक्ष्मीर्भवेत् नित्यं प्रसन्ना वरदा शुभा। नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्रगदाहस्ते महालक्ष्मै नमस्तुते। नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयङ्करी सर्वपापहरे देवी
महालक्ष्म्यै नमोऽस्तुते। सर्वज्ञे सर्ववरदे देवी सर्वदुष्टभयङ्करी सर्वदुःखहरे देवी महालक्ष्म्यै नमोऽस्तुते। सिद्धिबुद्धिप्रदे देवी भक्तिमुक्तिप्रदायिनी मन्त्रपुते सदा देवी महालक्ष्म्यै नमोऽस्तुते। आद्यन्तरहिते देवी आद्यशक्ति महेश्वरी योगजे योगभस्मे भूते महालक्ष्म्यै नमोऽस्तुते। स्थूलसूक्ष्ममहारौद्रे महाशक्ति महोदरे महापापहरे देवी महालक्ष्म्यै नमोऽस्तुते। पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशी जगन्मातर् महालक्ष्म्यै नमोऽस्तुते। श्वेताम्बरधरे देवी नानालङ्कारभूषिते जगत्स्थिते जगन्माता महालक्ष्म्यै नमोऽस्तुते। महालक्ष्म्यष्टकं स्तोत्रं ये पठेत् भक्तिमान् नरः सर्वसिद्धिं वाप्नोति राज्यं प्राप्नोति सर्वदा। एककाले पठे नित्यं महापापविनाशनं द्विकालं ये पठे नित्यं धन्यधान्यसमन्वितः त्रिकालं ये पठे नित्यं महाशत्रुविनाशनं महालक्ष्मीर्भवेत् नित्यं प्रसन्ना वरदा शुभा। नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्रगदाहस्ते महालक्ष्म्यै नमोऽस्तुते। नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयङ्करी सर्वपापहरे देवी महालक्ष्म्यै नमोऽस्तुते। सर्वज्ञे सर्ववरदे देवी सर्वदुष्टभयङ्करी सर्वदुःखहरे देवी महालक्ष्म्यै नमोऽस्तुते। सिद्धिबुद्धिप्रदे देवी भक्तिमुक्तिप्रदायिनी मन्त्रपुते सदा देवी महालक्ष्म्यै नमोऽस्तुते। आद्यन्तरहिते देवी आद्यशक्ति महेश्वरी योगजे योगभस्मे भूते महालक्ष्म्यै नमोऽस्तुते। स्थूलसूक्ष्ममहारौद्रे महाशक्ति महोदरे महापापहरे देवी महालक्ष्म्यै नमोऽस्तुते। पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशी जगन्मातर् महालक्ष्म्यै नमोऽस्तुते। श्वेताम्बरधरे देवी नानालङ्कारभूषिते जगत्स्थिते जगन्माता महालक्ष्म्यै नमोऽस्तुते। महालक्ष्म्यष्टकं स्तोत्रं ये पठेत् भक्तिमान् नरः सर्वसिद्धिं वाप्नोति राज्यं प्राप्नोति सर्वदा। एककाले पठे नित्यं महापापविनाशनं द्विकालं ये पठे नित्यं धन्यधान्यसमन्वितः त्रिकालं ये पठे नित्यं महाशत्रुविनाशनं महालक्ष्मीर्भवेत् नित्यं प्रसन्ना वरदा शुभा। नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्रगदाहस्ते महालक्ष्म्यै नमोऽस्तुते। नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयङ्करी सर्वपापहरे देवी महालक्ष्म्यै नमोऽस्तुते। सर्वज्ञे सर्ववरदे देवी सर्वदुष्टभयङ्करी सर्वदुःखहरे देवी महालक्ष्म्यै नमोऽस्तुते। सिद्धिबुद्धिप्रदे देवी भक्तिमुक्तिप्रदायिनी मन्त्रपुते सदा देवी महालक्ष्म्यै नमोऽस्तुते। आद्यन्तरहिते देवी आद्यशक्ति महेश्वरी योगजे योगभस्मे भूते महालक्ष्म्यै नमोऽस्तुते। स्थूलसूक्ष्ममहारौद्रे महाशक्ति महोदरे महापापहरे देवी महालक्ष्म्यै नमोऽस्तुते। पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशी जगन्मातर् महालक्ष्म्यै नमोऽस्तुते। श्वेताम्बरधरे देवी नानालङ्कारभूषिते जगत्स्थिते जगन्माता महालक्ष्म्यै नमोऽस्तुते।
महालक्ष्म्यष्टकं स्तोत्रं ये पठेत् भक्तिमान् नरः सर्वसिद्धिं वाप्नोति राज्यं प्राप्नोति सर्वदा। एककाले पठे नित्यं महापापविनाशनं द्विकालं ये पठे नित्यं धन्यधान्यसमन्वितः त्रिकालं ये पठे नित्यं महाशत्रुविनाशनं महालक्ष्मीर्भवेत् नित्यं प्रसन्ना वरदा शुभा। नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्रगदाहस्ते महालक्ष्मै नमस्तुते। नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयङ्करी सर्वपापहरे देवी महालक्ष्मै नमोऽस्तुते। सर्वज्ञे सर्ववरदे देवी सर्वदुष्टभयङ्करी सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मै नमस्तुते। सिद्धिबुद्धिप्रदे देवी भक्तिमुक्तिप्रदायिनी मन्त्रपुते सदा देवी महालक्ष्मै नमस्तुते। आद्यन्तरहिते देवी आद्यशक्ति महेश्वरी योगजे योगभस्मे भूते महालक्ष्मै नमस्तुते। स्थूलसूक्ष्म महारौद्रे महाशक्ति महोदरे महापापहरे देवी महालक्ष्मै नमस्तुते। पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशी जगन्मातर् महालक्ष्मै नमस्तुते। श्वेताम्बरधरे देवी नानालङ्कारभूषिते जगत्स्थिते जगन्माता महालक्ष्मै नमस्तुते। महालक्ष्म्यष्टकं स्तोत्रं ये पठेत् भक्तिमान् नरः सर्वसिद्धिं वाप्नोति राज्यं प्राप्नोति सर्वदा। एककाले पठे नित्यं महापापविनाशनं द्विकालं ये पठे नित्यं धन्यधान्यसमन्वितः त्रिकालं ये पठे नित्यं महाशत्रुविनाशनं महालक्ष्मीर्भवेत् नित्यं प्रसन्ना वरदा शुभा। नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्रगदाहस्ते महालक्ष्मै नमस्तुते। नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयङ्करी सर्वपापहरे देवी महालक्ष्मै नमोऽस्तुते। सर्वज्ञे सर्ववरदे देवी सर्वदुष्टभयङ्करी सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मै नमस्तुते। सिद्धिबुद्धिप्रदे देवी भक्तिमुक्तिप्रदायिनी मन्त्रपुते सदा देवी महालक्ष्मै नमस्तुते। आद्यन्तरहिते देवी आद्यशक्ति महेश्वरी योगजे योगभस्मे भूते महालक्ष्मै नमस्तुते। स्थूलसूक्ष्म महारौद्रे महाशक्ति महोदरे महापापहरे देवी महालक्ष्मै नमस्तुते। पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशी जगन्मातर् महालक्ष्मै नमस्तुते। श्वेताम्बरधरे देवी नानालङ्कारभूषिते जगत्स्थिते जगन्माता महालक्ष्मै नमस्तुते। महालक्ष्म्यष्टकं स्तोत्रं ये पठेत् भक्तिमान् नरः सर्वसिद्धिं वाप्नोति राज्यं प्राप्नोति सर्वदा। एककाले पठे नित्यं महापापविनाशनं द्विकालं ये पठे नित्यं धन्यधान्यसमन्वितः त्रिकालं ये पठे नित्यं महाशत्रुविनाशनं महालक्ष्मीर्भवेत् नित्यं प्रसन्ना वरदा शुभा। नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्रगदाहस्ते महालक्ष्मै नमस्तुते। नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयङ्करी सर्वपापहरे देवी महालक्ष्मै नमोऽस्तुते। सर्वज्ञे सर्ववरदे देवी सर्वदुष्टभयङ्करी सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मै नमस्तुते। सिद्धिबुद्धिप्रदे देवी भक्तिमुक्तिप्रदायिनी मन्त्रपुते सदा देवी
महालक्ष्मै नमस्तुते। आद्यन्तरहिते देवी आद्यशक्ति महेश्वरी योगजे योगभस्मे भूते महालक्ष्मै नमस्तुते। स्थूलसूक्ष्म महारौद्रे महाशक्ति महोदरे महापापहरे देवी महालक्ष्मै नमस्तुते। पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशी जगन्मातर् महालक्ष्मै नमस्तुते। श्वेताम्बरधरे देवी नानालङ्कारभूषिते जगत्स्थिते जगन्मार्ता महालक्ष्मै नमस्तुते। महालक्ष्म्यष्टकं स्तोत्रं ये पठेत् भक्तिमान् नरः सर्वसिद्धिं वाप्नोति राज्यं प्राप्नोति सर्वदा। एककाले पठे नित्यं महापापविनाशनं द्विकालं ये पठे नित्यं धन्यधान्यसमन्वितः त्रिकालं ये पठे नित्यं महाशत्रुविनाशनं महालक्ष्मीर्भवेत् नित्यं प्रसन्ना वरदा शुभा। नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्रगदाहस्ते महालक्ष्मै नमस्तुते। नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयङ्करी सर्वपापहरे देवी महालक्ष्मै नमोस्तुते। सर्वज्ञे सर्ववरदे देवी सर्वदुष्टभयङ्करी सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मै नमस्तुते। सिद्धिबुद्धिप्रदे देवी भक्तिमुक्तिप्रदायिनी मन्त्रपुते सदा देवी महालक्ष्मै नमस्तुते। आद्यन्तरहिते देवी आद्यशक्ति महेश्वरी योगजे योगभस्मे भूते महालक्ष्मै नमस्तुते। स्थूलसूक्ष्म महारौद्रे महाशक्ति महोदरे महापापहरे देवी महालक्ष्मै नमस्तुते। पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशी जगन्मातर् महालक्ष्मै नमस्तुते। श्वेताम्बरधरे देवी नानालङ्कारभूषिते जगत्स्थिते जगन्मार्ता महालक्ष्मै नमस्तुते। महालक्ष्म्यष्टकं स्तोत्रं ये पठेत् भक्तिमान् नरः सर्वसिद्धिं वाप्नोति राज्यं प्राप्नोति सर्वदा। एककाले पठे नित्यं महापापविनाशनं द्विकालं ये पठे नित्यं धन्यधान्यसमन्वितः त्रिकालं ये पठे नित्यं महाशत्रुविनाशनं महालक्ष्मीर्भवेत् नित्यं प्रसन्ना वरदा शुभा। नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्रगदाहस्ते महालक्ष्मै नमस्तुते। नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयङ्करी सर्वपापहरे देवी महालक्ष्मै नमोस्तुते। सर्वज्ञे सर्ववरदे देवी सर्वदुष्टभयङ्करी सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मै नमस्तुते। सिद्धिबुद्धिप्रदे देवी भक्तिमुक्तिप्रदायिनी मन्त्रपुते सदा देवी महालक्ष्मै नमस्तुते। आद्यन्तरहिते देवी आद्यशक्ति महेश्वरी योगजे योगभस्मे भूते महालक्ष्मै नमस्तुते। स्थूलसूक्ष्म महारौद्रे महाशक्ति महोदरे महापापहरे देवी महालक्ष्मै नमस्तुते। पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशी जगन्मातर् महालक्ष्मै नमस्तुते। श्वेताम्बरधरे देवी नानालङ्कारभूषिते जगत्स्थिते जगन्मार्ता महालक्ष्मै नमस्तुते। महालक्ष्म्यष्टकं स्तोत्रं ये पठेत् भक्तिमान् नरः सर्वसिद्धिं वाप्नोति राज्यं प्राप्नोति सर्वदा। एककाले पठे नित्यं महापापविनाशनं द्विकालं ये पठे नित्यं
धन्यधान्यसमन्वित त्रिकालं ये पठे नित्यं महाशत्रुविनाशनं महालक्ष्मीर्भवेन्नित्यं प्रसन्ना वरदा शुभा। नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्रगदाहस्ते महालक्ष्मै नमस्तुते। नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयङ्करी सर्वपापहरे देवी महालक्ष्मै नमोस्तुते। सर्वज्ञे सर्ववरदे देवी सर्वदुष्टभयङ्करी सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मै नमस्तुते। सिद्धिबुद्धिप्रदे देवी भक्तिमुक्तिप्रदायिनी मन्त्रपुते सदा देवी महालक्ष्मै नमस्तुते। आद्यन्तरहिते देवी आद्यशक्ति महेश्वरी योगजे योगभस्मे भूते महालक्ष्मै नमस्तुते। स्थूलसूक्ष्म महारौद्रे महाशक्ति महोदरे महापापहरे देवी महालक्ष्मै नमस्तुते। पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशी जगन्मातर् महालक्ष्मै नमस्तुते। श्वेताम्बरधरे देवी नानालङ्कारभूषिते जगत्स्थिते जगन्मार्ता महालक्ष्मै नमस्तुते। महालक्ष्म्यष्टकं स्तोत्रं ये पठेत् भक्तिमान् नरः सर्वसिद्धिं वाप्नोति राज्यं प्राप्नोति सर्वदा। एककाले पठे नित्यं महापापविनाशनं द्विकालं ये पठे नित्यं धन्यधान्यसमन्वित त्रिकालं ये पठे नित्यं महाशत्रुविनाशनं महालक्ष्मीर्भवेन्नित्यं प्रसन्ना वरदा शुभा। नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्रगदाहस्ते महालक्ष्मै नमस्तुते। नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयङ्करी सर्वपापहरे देवी महालक्ष्मै नमोस्तुते। सर्वज्ञे सर्ववरदे देवी सर्वदुष्टभयङ्करी सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मै नमस्तुते। सिद्धिबुद्धिप्रदे देवी भक्तिमुक्तिप्रदायिनी मन्त्रपुते सदा देवी महालक्ष्मै नमस्तुते। आद्यन्तरहिते देवी आद्यशक्ति महेश्वरी योगजे योगभस्मे भूते महालक्ष्मै नमस्तुते। स्थूलसूक्ष्म महारौद्रे महाशक्ति महोदरे महापापहरे देवी महालक्ष्मै नमस्तुते। पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशी जगन्मातर् महालक्ष्मै नमस्तुते। श्वेताम्बरधरे देवी नानालङ्कारभूषिते जगत्स्थिते जगन्मार्ता महालक्ष्मै नमस्तुते। महालक्ष्म्यष्टकं स्तोत्रं ये पठेत् भक्तिमान् नरः सर्वसिद्धिं वाप्नोति राज्यं प्राप्नोति सर्वदा। एककाले पठे नित्यं महापापविनाशनं द्विकालं ये पठे नित्यं धन्यधान्यसमन्वित त्रिकालं ये पठे नित्यं महाशत्रुविनाशनं महालक्ष्मीर्भवेन्नित्यं प्रसन्ना वरदा शुभा। नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्रगदाहस्ते महालक्ष्मै नमस्तुते। नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयङ्करी सर्वपापहरे देवी महालक्ष्मै नमोस्तुते। सर्वज्ञे सर्ववरदे देवी सर्वदुष्टभयङ्करी सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मै नमस्तुते। सिद्धिबुद्धिप्रदे देवी भक्तिमुक्तिप्रदायिनी मन्त्रपुते सदा देवी महालक्ष्मै नमस्तुते। आद्यन्तरहिते देवी आद्यशक्ति महेश्वरी योगजे योगभस्मे भूते महालक्ष्मै नमस्तुते। स्थूलसूक्ष्म महारौद्रे महाशक्ति महोदरे
महापापहरे देवी महालक्ष्मै नमस्तुते। पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशी जगन्मातर् महालक्ष्मै नमस्तुते। श्वेताम्बरधरे देवी नानालङ्कारभूषिते जगत्स्थिते जगन्माता महालक्ष्मै नमस्तुते। महालक्ष्म्यष्टकं स्तोत्रं ये पठेत् भक्तिमान् नरः सर्वसिद्धिं वाप्नोति राज्यं प्राप्नोति सर्वदा। एककाले पठे नित्यं महापापविनाशनं द्विकालं ये पठे नित्यं धन्यधान्यसमन्वितः। त्रिकालं ये पठे नित्यं महाशत्रुविनाशनं महालक्ष्मीर्भवेत् नित्यं प्रसन्ना वरदा शुभा। नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्रगदाहस्ते महालक्ष्मै नमस्तुते। नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयङ्करी सर्वपापहरे देवी महालक्ष्मै नमोस्तुते। सर्वज्ञे सर्ववरदे देवी सर्वदुष्टभयङ्करी सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मै नमस्तुते। सिद्धिबुद्धिप्रदे देवी भक्तिमुक्तिप्रदायिनी मन्त्रपुते सदा देवी महालक्ष्मै नमस्तुते। आद्यन्तरहिते देवी आद्यशक्ति महेश्वरी योगजे योगभस्मे भूते महालक्ष्मै नमस्तुते। स्थूलसूक्ष्ममहारौद्रे महाशक्ति महोदरे महापापहरे देवी महालक्ष्मै नमस्तुते। पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशी जगन्मातर् महालक्ष्मै नमस्तुते। श्वेताम्बरधरे देवी नानालङ्कारभूषिते जगत्स्थिते जगन्माता महालक्ष्मै नमस्तुते। महालक्ष्म्यष्टकं स्तोत्रं ये पठेत् भक्तिमान् नरः सर्वसिद्धिं वाप्नोति राज्यं प्राप्नोति सर्वदा। एककाले पठे नित्यं महापापविनाशनं द्विकालं ये पठे नित्यं धन्यधान्यसमन्वितः। त्रिकालं ये पठे नित्यं महाशत्रुविनाशनं महालक्ष्मीर्भवेत् नित्यं प्रसन्ना वरदा शुभा। नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्रगदाहस्ते महालक्ष्मै नमस्तुते। नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयङ्करी सर्वपापहरे देवी महालक्ष्मै नमोस्तुते। सर्वज्ञे सर्ववरदे देवी सर्वदुष्टभयङ्करी सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मै नमस्तुते। सिद्धिबुद्धिप्रदे देवी भक्तिमुक्तिप्रदायिनी मन्त्रपुते सदा देवी महालक्ष्मै नमस्तुते। आद्यन्तरहिते देवी आद्यशक्ति महेश्वरी योगजे योगभस्मे भूते महालक्ष्मै नमस्तुते। स्थूलसूक्ष्ममहारौद्रे महाशक्ति महोदरे महापापहरे देवी महालक्ष्मै नमस्तुते। पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशी जगन्मातर् महालक्ष्मै नमस्तुते। श्वेताम्बरधरे देवी नानालङ्कारभूषिते जगत्स्थिते जगन्माता महालक्ष्मै नमस्तुते। महालक्ष्म्यष्टकं स्तोत्रं ये पठेत् भक्तिमान् नरः सर्वसिद्धिं वाप्नोति राज्यं प्राप्नोति सर्वदा। एककाले पठे नित्यं महापापविनाशनं द्विकालं ये पठे नित्यं धन्यधान्यसमन्वितः। त्रिकालं ये पठे नित्यं महाशत्रुविनाशनं महालक्ष्मीर्भवेत् नित्यं प्रसन्ना वरदा शुभा। नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्रगदाहस्ते महालक्ष्मै नमस्तुते।
नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयङ्करी सर्वपापहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तुते। सर्वज्ञे सर्ववरदे देवी सर्वदुष्टभयङ्करी सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तुते। सिद्धिबुद्धिप्रदे देवी भक्तिमुक्तिप्रदायिनी मन्त्रपुते सदा देवी महालक्ष्मी नमोऽस्तुते। आद्यन्तरहिते देवी आद्यशक्ति महेश्वरी योगजे योगभस्मे भूते महालक्ष्मी नमोऽस्तुते। स्थूलसूक्ष्म महारौद्रे महाशक्ति महोदरे महापापहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तुते। पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशी जगन्मातर् महालक्ष्मी नमोऽस्तुते। श्वेताम्बरधरे देवी नानालङ्कारभूषिते जगत्स्थिते जगन्माता महालक्ष्मी नमोऽस्तुते। महालक्ष्म्यष्टकं स्तोत्रं ये पठेत् भक्तिमान् नरः सर्वसिद्धिं वाप्नोति राज्यं प्राप्नोति सर्वदा। एककाले पठे नित्यं महापापविनाशनं द्विकालं ये पठे नित्यं धन्यधान्यसमन्वितः त्रिकालं ये पठे नित्यं महाशत्रुविनाशनं महालक्ष्मीर्भवेत् नित्यं प्रसन्ना वरदा शुभा। नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमोऽस्तुते। नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयङ्करी सर्वपापहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तुते। सर्वज्ञे सर्ववरदे देवी सर्वदुष्टभयङ्करी सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तुते। सिद्धिबुद्धिप्रदे देवी भक्तिमुक्तिप्रदायिनी मन्त्रपुते सदा देवी महालक्ष्मी नमोऽस्तुते। आद्यन्तरहिते देवी आद्यशक्ति महेश्वरी योगजे योगभस्मे भूते महालक्ष्मी नमोऽस्तुते। स्थूलसूक्ष्म महारौद्रे महाशक्ति महोदरे महापापहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तुते। पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशी जगन्मातर् महालक्ष्मी नमोऽस्तुते। श्वेताम्बरधरे देवी नानालङ्कारभूषिते जगत्स्थिते जगन्माता महालक्ष्मी नमोऽस्तुते। महालक्ष्म्यष्टकं स्तोत्रं ये पठेत् भक्तिमान् नरः सर्वसिद्धिं वाप्नोति राज्यं प्राप्नोति सर्वदा। एककाले पठे नित्यं महापापविनाशनं द्विकालं ये पठे नित्यं धन्यधान्यसमन्वितः त्रिकालं ये पठे नित्यं महाशत्रुविनाशनं महालक्ष्मीर्भवेत् नित्यं प्रसन्ना वरदा शुभा। नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमोऽस्तुते। नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयङ्करी सर्वपापहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तुते। सर्वज्ञे सर्ववरदे देवी सर्वदुष्टभयङ्करी सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तुते। सिद्धिबुद्धिप्रदे देवी भक्तिमुक्तिप्रदायिनी मन्त्रपुते सदा देवी महालक्ष्मी नमोऽस्तुते। आद्यन्तरहिते देवी आद्यशक्ति महेश्वरी योगजे योगभस्मे भूते महालक्ष्मी नमोऽस्तुते। स्थूलसूक्ष्म महारौद्रे महाशक्ति महोदरे महापापहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तुते। पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशी जगन्मातर् महालक्ष्मी नमोऽस्तुते। श्वेताम्बरधरे देवी नानालङ्कारभूषिते
जगत्स्थिते जगन्मार्त महालक्ष्म्यै नमस्तुते। महालक्ष्म्यष्टकं स्तोत्रं ये पठेत् भक्तिमान् नरः सर्वसिद्धिं वाप्नोति राज्यं प्राप्नोति सर्वदा। एककाले पठे नित्यं महापापविनाशनं द्विकालं ये पठे नित्यं धन्यधान्यसमन्वितः। त्रिकालं ये पठे नित्यं महाशत्रुविनाशनं महालक्ष्मीर्भवेत् नित्यं प्रसन्ना वरदा शुभा। नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्रगदाहस्ते महालक्ष्म्यै नमस्तुते। नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयङ्करी सर्वपापहरे देवी महालक्ष्म्यै नमोस्तुते। सर्वज्ञे सर्ववरदे देवी सर्वदुष्टभयङ्करी सर्वदुःखहरे देवी महालक्ष्म्यै नमस्तुते। सिद्धिबुद्धिप्रदे देवी भक्तिमुक्तिप्रदायिनी मन्त्रपुते सदा देवी महालक्ष्म्यै नमस्तुते। आद्यन्तरहिते देवी आद्यशक्ति महेश्वरी योगजे योगभस्मे भूते महालक्ष्म्यै नमस्तुते। स्थूलसूक्ष्म महारौद्रे महाशक्ति महोदरे महापापहरे देवी महालक्ष्म्यै नमस्तुते। पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशी जगन्मातर् महालक्ष्म्यै नमस्तुते। श्वेताम्बरधरे देवी नानालङ्कारभूषिते जगत्स्थिते जगन्मार्त महालक्ष्म्यै नमस्तुते। महालक्ष्म्यष्टकं स्तोत्रं ये पठेत् भक्तिमान् नरः सर्वसिद्धिं वाप्नोति राज्यं प्राप्नोति सर्वदा। एककाले पठे नित्यं महापापविनाशनं द्विकालं ये पठे नित्यं धन्यधान्यसमन्वितः। त्रिकालं ये पठे नित्यं महाशत्रुविनाशनं महालक्ष्मीर्भवेत् नित्यं प्रसन्ना वरदा शुभा। नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्रगदाहस्ते महालक्ष्म्यै नमस्तुते। नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयङ्करी सर्वपापहरे देवी महालक्ष्म्यै नमोस्तुते। सर्वज्ञे सर्ववरदे देवी सर्वदुष्टभयङ्करी सर्वदुःखहरे देवी महालक्ष्म्यै नमस्तुते। सिद्धिबुद्धिप्रदे देवी भक्तिमुक्तिप्रदायिनी मन्त्रपुते सदा देवी महालक्ष्म्यै नमस्तुते। आद्यन्तरहिते देवी आद्यशक्ति महेश्वरी योगजे योगभस्मे भूते महालक्ष्म्यै नमस्तुते। स्थूलसूक्ष्म महारौद्रे महाशक्ति महोदरे महापापहरे देवी महालक्ष्म्यै नमस्तुते। पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशी जगन्मातर् महालक्ष्म्यै नमस्तुते। श्वेताम्बरधरे देवी नानालङ्कारभूषिते जगत्स्थिते जगन्मार्त महालक्ष्म्यै नमस्तुते। महालक्ष्म्यष्टकं स्तोत्रं ये पठेत् भक्तिमान् नरः सर्वसिद्धिं वाप्नोति राज्यं प्राप्नोति सर्वदा। एककाले पठे नित्यं महापापविनाशनं द्विकालं ये पठे नित्यं धन्यधान्यसमन्वितः। त्रिकालं ये पठे नित्यं महाशत्रुविनाशनं महालक्ष्मीर्भवेत् नित्यं प्रसन्ना वरदा शुभा। नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्रगदाहस्ते महालक्ष्म्यै नमस्तुते। नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयङ्करी सर्वपापहरे देवी महालक्ष्म्यै नमोस्तुते। सर्वज्ञे सर्ववरदे देवी सर्वदुष्टभयङ्करी सर्वदुःखहरे देवी महालक्ष्म्यै नमस्तुते। सिद्धिबुद्धिप्रदे देवी
भक्तिमुक्तिप्रदायिनि मन्त्रपुते सदा देवी महालक्ष्मै नमस्तुते। आद्यन्तरहिते देवी आद्यशक्ति महेश्वरी योगजे योगभस्मे भूते महालक्ष्मै नमस्तुते। स्थूलसूक्ष्म महारौद्रे महाशक्ति महोदरे महापापहरे देवी महालक्ष्मै नमस्तुते। पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशी जगन्मातर् महालक्ष्मै नमस्तुते। श्वेताम्बरधरे देवी नानालङ्कारभूषिते जगत्स्थिते जगन्मार्त महालक्ष्मै नमस्तुते। महालक्ष्म्यष्टकं स्तोत्रं ये पठेत् भक्तिमान् नरः सर्वसिद्धिं वाप्नोति राज्यं प्राप्नोति सर्वदा। एककाले पठे नित्यं महापापविनाशनं द्विकालं ये पठे नित्यं धन्यधान्यसमन्वितः त्रिकालं ये पठे नित्यं महाशत्रुविनाशनं महालक्ष्मीर्भवेत् नित्यं प्रसन्ना वरदा शुभा। नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्रगदाहस्ते महालक्ष्मै नमस्तुते। नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयङ्करी सर्वपापहरे देवी महालक्ष्मै नमोस्तुते। सर्वज्ञे सर्ववरदे देवी सर्वदुष्टभयङ्करी सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मै नमस्तुते। सिद्धिबुद्धिप्रदे देवी भक्तिमुक्तिप्रदायिनि मन्त्रपुते सदा देवी महालक्ष्मै नमस्तुते। आद्यन्तरहिते देवी आद्यशक्ति महेश्वरी योगजे योगभस्मे भूते महालक्ष्मै नमस्तुते। स्थूलसूक्ष्म महारौद्रे महाशक्ति महोदरे महापापहरे देवी महालक्ष्मै नमस्तुते। पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशी जगन्मातर् महालक्ष्मै नमस्तुते। श्वेताम्बरधरे देवी नानालङ्कारभूषिते जगत्स्थिते जगन्मार्त महालक्ष्मै नमस्तुते। महालक्ष्म्यष्टकं स्तोत्रं ये पठेत् भक्तिमान् नरः सर्वसिद्धिं वाप्नोति राज्यं प्राप्नोति सर्वदा। एककाले पठे नित्यं महापापविनाशनं द्विकालं ये पठे नित्यं धन्यधान्यसमन्वितः त्रिकालं ये पठे नित्यं महाशत्रुविनाशनं महालक्ष्मीर्भवेत् नित्यं प्रसन्ना वरदा शुभा। नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्रगदाहस्ते महालक्ष्मै नमस्तुते। नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयङ्करी सर्वपापहरे देवी महालक्ष्मै नमोस्तुते। सर्वज्ञे सर्ववरदे देवी सर्वदुष्टभयङ्करी सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मै नमस्तुते। सिद्धिबुद्धिप्रदे देवी भक्तिमुक्तिप्रदायिनि मन्त्रपुते सदा देवी महालक्ष्मै नमस्तुते। आद्यन्तरहिते देवी आद्यशक्ति महेश्वरी योगजे योगभस्मे भूते महालक्ष्मै नमस्तुते। स्थूलसूक्ष्म महारौद्रे महाशक्ति महोदरे महापापहरे देवी महालक्ष्मै नमस्तुते। पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशी जगन्मातर् महालक्ष्मै नमस्तुते। श्वेताम्बरधरे देवी नानालङ्कारभूषिते जगत्स्थिते जगन्मार्त महालक्ष्मै नमस्तुते। महालक्ष्म्यष्टकं स्तोत्रं ये पठेत् भक्तिमान् नरः सर्वसिद्धिं वाप्नोति राज्यं प्राप्नोति सर्वदा। एककाले पठे नित्यं महापापविनाशनं द्विकालं ये पठे नित्यं
धन्यधान्यसमन्विता। त्रिकालं ये पठे नित्यं महाशत्रुविनाशनं। महालक्ष्मीर्भवेन्नित्यं प्रसन्ना वरदा शुभा।